इदं खो पन भिक्खवे दुक्खसमुदयं अरियसच्चं। यायं तण्हा पोनोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेय्यथीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा, विभवतण्हा। झीपिं थौं नं छधी, छपाँय्, छपुचः जुयाः मुनाच्वने धुनागु जुल। चाहे छधी जु, छपाँय् जु, चाहे टुक्रा टुक्रा जु, चाहे झीपिं लः धाःथें तुं, खुसि धाःथें तुं सलल्ल कलकल धारा प्रवाह कथं न्ह्याः आखिर थ्व नं नित्य कथं मखु, अनित्य कथं, पर्मानेन्ट कथं मखु, इम्पर्मानेन्ट का धाइ। थुकथं धाया रूपय् झीपिं न्ह्यानाच्वनापिं गन जन्मया आरम्भ जुइ, शुभारम्भ जुइ, उत्पत्ति जुइ, उत्पत्ति, स्थिति, भंग। जातिपि दुक्खा, जरापि दुक्खा, व्याधिपि दुक्खो, मरणंपि दुक्खम्। अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो, पियेहि विप्पयोगो दुक्खो, यं पिच्छं न लभति तम्पि दुक्खम्। संक्षिप्तेन पञ्चोपादानक्खन्धापि दुक्खा जक मखु, मरणंपि दुक्खम्। थ्व फुक्कं दुःख सत्य खः, यथार्थ सत्य खः। गुगु यथार्थ सत्य कथं आत्मसात यायेमाःगु, स्वीकार यायेमाःगु व पक्ष, तर स्वीकार यायेवं थुकियागु कार्यकारण सिद्धान्त अनुरूप वा दुःख सत्य जक कथं मखु, तथागत शास्तां धर्मरूपी व घःचा प्रवर्तन, धर्मचक्र प्रवर्तन सूत्रय् देशना याना बिज्याकथं गथे दुःखया खँ झीसं न्यनेकने याना। दुःखय् जक सकतां मखु, उपिं दुःख नं कारण सहित थ्व न्ह्यानाच्वनीगु अवस्था दइच्वनी। अथें अथें थ्व संसारय् छुं छुं हे जुयाच्वनी मखु। चाहे युद्ध जु, चाहे शान्ति जु, चाहे सुख जु, चाहे दुःख जु, चाहे झीपिं प्रशंसां फ्याफौ न्हाय्‌नं फुलय् यानां जु, चाहे व निन्दा उपहासं च्वामुसे च्वं न्हाय्‌नं फ्याफः यानां जु, आखिर थ्व फुक्क हे कार्य व कारण, कज एन्ड इफेक्ट धकाः धाइ। ल अफ डिपेन्डेन्ट ओरिजिनेसनया रूपय् प्रतीत्य समुत्पाद धर्म कथं न्ह्यानाच्वनीपिं झीपिं। अय्‌जूबलय् दुःख, दुःखय् जक झीत जुयाच्वन धकाः उकथं झीपिं दुःखित जुइमाःगु व बाध्यात्मक परिस्थिति नं मखु। गुबलें गुबलें मनूया दुने दुःखय् जक ला खः नि धइथें निराश, निराश, फ्रस्ट्रेसन धकाः धाइ। गुकिया कारणं झीगु मनस्थितियात तकं नं निर्बल दय्‌कीपिं, मनयात क्वातुकाः बल्लाकाः न्ह्यायेमाःपिं झीपिं, इच्छा शक्ति, will पावरयात क्वातुकाः न्ह्यायेमाःपिं झीपिं, जीवनयात जीवन्तता बीगु कथं, जीवनयात सार्थक ढंगं न्ह्याकेगु निंतिं अन झीपिं छगू इच्छा शक्ति सहित न्ह्यायेमाः। तर व इच्छा, व आकांक्षा गुकेत झीसं तृष्णाया रूपय् काल धइगु खःसा, छुं छुं हे इच्छा नं याये मजिल, छुं छुं कामना नं याये मजिल, तर व कामना, व इच्छा, व आकांक्षा झीके दु ला कि मरु? भराय् भराय् धंगु इच्छा आकांक्षा झीके दइच्वनी। गगनचुम्बी, सर्ग थी थें जाःगु व इच्छा आकांक्षां झीत ककुति थें तुं क्वत्यलाच्वंगु अवस्था दइ। झीगु थ्व म्ह, थ्व शरीरयात लना स्वल, गुलि किलो दु? 60 किलो, 80 किलो, गुलि किलो दु? थुलि किलो, उलि किलोया गुगु ल्याःचाः ला झीसं तइच्वनी, तर झी दुने शारीरिक रूपं थुलि किलो, उलि किलो गुगु अवयव धकाः धाइ, फेनोमेनाया रूपय्। तर व सिकं नं थुलि किलो, उलि किलो धाये मफइगु कथंयागु इच्छा, आकांक्षा, मनय् झीके व कामना नं उलि दु, थुलि दु, गुलि दु, गुलि दु जुइक अन थन गन गन सुलाच्वंगु कथं नं दइच्वनी। अय्‌जुयाः तथागतं दुःखया खँ जक वसपोलं कनाबीम्ह जुयाः, दुःख आर्य सत्ययात जक वसपोलं प्वला प्वला थीथी कथं वसपोलं वर्गीकृत यानाः कनाबीम्ह जुयाः दुःखया कारण नं वसपोलं कनाबिज्यात। रोग दु, रोग जक दु धायेबलय् झीपिं निराश निराश जुइफु। रोग हे जक ला खः नि धकाः, तर रोग दु थें तुं रोगया व हुनि कारण नं दु धइगु खँ झीसं सीका च्वनेमाःगु जुल। रोग मदय्‌केगु व निवारण नं दु धइगु खँ झीसं वाः चाय्‌का च्वनेमाःगु जुल। तर वाः चाय्‌कां जक मगाः, व निवारण यथार्थतापाखे न्ह्याये निंतिं गुगु झीसं समाधान, उचित समाधान, यानि कि व दुःख निवारणया उपाय कथं अरियो अट्ठाङ्गिको मग्गो, आर्य अष्टाङ्गिक मार्गरूपी व लँपु, मज्झिमां पटिपदा, मध्यम मार्गया व लँपु, सम्मादिट्ठिनिसें कयाः सम्मा समाधि तकया व लँपु। गुकियात रोग दु थें तुं रोगया कारण दु, निवारण दु, अले व रोग मदय्‌के निंतिं गथे छम्ह डाक्टरं, छम्ह चिकित्सकं, छम्ह वैद्यं थ्व जुल, अय्‌सा व वासः न। कम से कम रोकथाम जुइ, रोगं मुक्त जुइगु निंतिं उकिं झीत लुखा दुहां चाइ, मार्ग प्रशस्त यानाबी धइगु खँय् झीपिं धुक्क जुइ फइ। तर व धुक्क जुइया निंतिं वासः दु जक धकाः, उपाय दु जक धकाः झीपिं ल्हाः प्वःचिनाः च्वने धइगु खःसा, व दुःखं मुक्ति, व रोगं मुक्ति, रोगयात रोकथाम यायेगुपाखे झीपिं न्ह्याये फुगु अवस्था दइ ला कि मदइ, थ्व विचारणीय पक्ष। थुकियात धाःसा झीसं थःत थःम्हं कुतिं न्यानाः न्ह्यसः न्यनेमाःगु अवस्था दइ। अय्‌जुयाः झीसं बरोबर न्यनेकने नं यानाच्वना, "Prevention is better than cure" धकाः धाइ। रोग लाग्नुभन्दा रोगको बाटो छेक्नु जाति धायेबलय् व रोगया लँपुयात झीसं छुँ प्वाः ती थें तुं तिनाबीगु, चुकू ताये थें तुं चुकू तयाबीगु, खापा ग्वयेबलय् वा खवःगय् ल्वःमंके मज्यूगु उकथंयागु प्रवृत्ति झीके दत धइगु खःसा, अले दुःख, दुःख धकाः हालाच्वनापिं झीपिं खालि दुःखित जक जुयाच्वने म्वाः। तर झीगु मनोवृत्ति, टेन्डेन्सी, झीगु चित्तवृत्ति गुबलें गुबलें लय्‌ताल धइगु खःसा, लय्‌ताया लय्‌ताया विहारय् थ्वय्‌क थ्वय्‌क हर्र हर्र न्हिलीपिं, छेँय् त्वाःबाः थ्वय्‌क थ्वय्‌क हुर्र हुर्र न्हि जक न्हिलीपिं ला, हर्र न्हिलाः प्वाः हे तित्युं तित्युं इति इतिं इति इतिं न्हिलीपिं। तर ख्वये माल, दुःख जुल, शोक जुल, पीडा जुल, शोकं विह्वलित जुयाच्वनेमाःगु अवस्थाय् धाःसा छाति दाया दाया, ह्वाँय् ह्वाँय्, च्वाँय् च्वाँय्, ख्वयाः छु जुल, छु जुल धाय्‌का च्वनेमाःगु जक मखु, फेन फेन जुइकाः हस्पिटलाइज जुइकाः च्वनेमाःपिं झीपिं हे खः। तर झीसं थ्व खँयात वाःचाय्‌के माःगु जुयाच्वन। थ्व दुःख न्ह्याबलें दुःखया रूपय् जक व नं छधी छपाँय् जुयाः न्ह्यानाच्वनी मखु। व गुगु आइस थें तुं लः धीचिनाच्वनीगु, व लः हे जक धीचिनाच्वनी मखु, व बिस्तारं बिस्तारं नायावं थें तुं। सुख नं नायावं, दुःख नं नायावं। अय्‌जुयाः थन तथागतं स्पष्ट रूपं दुःखया कारण दु नि, थुकियात वाःचाय्‌कि, वाःचाय्‌कि। व वाःचाय्‌केया निंतिं हे वसपोलं स्पष्ट रूपं झीत आज्ञा जुया बिज्यात कि इदं खो पन भिक्खवे दुक्खसमुदयसच्चं। यायं तण्हा पोनोम्भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेय्यथीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा। दुःख, दुःख जक हालाच्वने मते। दुःख सत्य खः। यद्यपि यथार्थ सत्य कथं झीसं भोगे यानाच्वनागु न्ह्यागु हे कथंयागु दुःख जु, दर्द जु, तर व अथें अथें आकासं कुतुवःगु दुःखत मखु। उपिं सारा दुःखयागु कारण दु। गुगु दुःखय् झीपिं लिप्त जुयाः उकी गुबलें गुबलें झीपिं न्ह्याइपु ताय्‌का च्वनी। व उत्पन्न जूगुलिं नं उकी हे रमय् जुयाः, उकी हे प्रीतिं युक्त जुयाः बस झीपिं न्ह्याइपु तायाच्वनीबलय् चाइ मच्वनीगु जक खः। तर थुकियात झीसं बांलाक चाय्‌केगु खःसा व दुःखया कारण हुनि धकाः धइगु कामतण्हा, भवतण्हा, विभवतण्हा खः। यानि कि गुगु झीके शारीरिक रूपं थ्व अंग प्रत्यंग दु, नाम रूप धर्म धकाः झीसं कःघानाच्वना। चाहे व पञ्चस्कन्ध शरीर कथं झीसं रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञानस्कन्ध कथं झीसं नालाच्वनागु थ्व नाम रूप धर्म जु। थुकियात न्ह्याकातये निंतिं अन छु गुज्याःगु व धातु व सम्मिश्रण जुयाः केमिस्ट्री कथं व छधी व छपाँय् जुयाः पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातु, गुलिगुलिसिनं आकाश धातुया रूपय् नं का। चाहे व चतुर्महाभूत धा, चाहे व पञ्चतत्व धकाः धा, आखिर थुकियात कःघाना च्वनेबलय् नं अन नं मछिं मगाः मचाः। व मछिं मगाः मचाः जुइया निंतिं अन कारणत दइच्वनी। गथे झीके रूप, वेदना, संस्कार, विज्ञानया रूपय् झीसं गु पञ्चस्कन्धया खँ ल्हानाच्वना, थुकी दुने नं चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः दु। थुगु इन्द्रिय द्वारत दु, चाहे व पञ्चेन्द्रिय धकाः झीसं धा, चाहे खुगू इन्द्रिय कथं झीसं थुकियात नालाच्वँ, आखिर प्रत्येक इन्द्रिय द्वारया नं थथःगु व प्रीतियुक्त कथं रमय् जुइगु, न्ह्याइपु ताय्‌केगु, उकी हे लिकुनाः, उकी हे थाकुरा थें प्यपुनाः, ल्यस्व प्यपुने थें तुं, सलं वान्याये थें तुं, उकी रमय् जुयाच्वनेगु व स्वभाव नं दइच्वनी। अय्‌जूबलय् चक्षु मिखा दु, चक्षुयात अन आयतन कथं रूपायतन, हला। चक्खायतन, रूपायतनया रूपय् थ्व न्ह्यानाच्वनी। गन कि झीके मिखा दु, मिखा जक मखु, श्रोत न्हाय्‌पं दु, न्हाय्‌पं जक मखु, झीके न्हाय् नं दु, घ्राण धकाः धाइ। न्हाय् जक मखु, झीके म्हुतु, म्हुतुइ दुने सवाः काइगु म्ये दु। झीके शरीर अंग प्रत्यंग गुकिं स्पर्श याइ, टच जुइगु कथं। उलि जक मखु, झीके थ्व मन, मनायतन कथं चित्त दु। बस थुकथंगु इन्द्रिय द्वार रमय् जुइ। गुगु रमय् जुजुं वनाच्वनेगु व अवस्था झीसं चाय्‌के माल। व रमय् जुइगुलिं अन झीपिं थाकुरा थें प्यपुनाच्वनेगु। उकी हे झीपिं सलं वान्याः थें अट्याचमेन्ट धकाः धाइ, आसक्ति, आसक्ति। व आसक्ति कथं न्ह्यानाच्वन धयागु खःसा व नं छगू दुःखया हे कारण जुइ। गुगु दुःखया कारण व हे छगू जक मखु, थन स्पष्ट रूपं उल्लेख जुयाच्वंगु कथं भवतण्हा। भव यानि झीत न्ह्याकाच्वनीम्ह। एक्जिस्टेन्स धकाः धाइ, अस्तित्वयुक्त कथं झी न्ह्याये यः। नां दुपिं, दां दुपिं, इज्जत प्रतिष्ठा झीत सुइत मयः। तर उकी नं झीसं ख्याल यायेमाः, गुलि दत कि गात। खला, थुलि दत, उलि दत, थुकियागु मेजरमेन्ट धकाः धाइ, उकियागु मापन सुनां याइ? अदृश्य सुं शक्ति दुम्ह व भगवानं याइगु अवस्था दइ मखु। गन च्वनेगु खः, गन झीपिं म्वायेगु खः, घाँटी हेरी हाड निल्नुपर्छ धकाः धाइ। उकथंयागु जीवन चरित्रयात झीसं कःघाये फत कि चाहे न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वँ। न्ह्यागु राष्ट्रय् हुँ, न्ह्यागु कथंयागु थःथःगु लजगाः ज्याखँ या, उकी व रमय् जुइ फु अवस्था दइ। अन सन्तुष्टिपूर्वक म्वाये सःम्ह जुइ। मखु ला धयागु खःसा असन्तोषी सदा दुःखी। सन्तोषी सदा सुखी कथंयागु व अवस्थायात झीसं बांलाक कःघाये फु अवस्था दु ला कि मरु, थ्व नं विचारणीय जुइ। नां माल, दां माल धकाः थौंया थ्व संसारय् मानव हिस्ट्री दकलय् सकलय् ध्यबा दुम्ह धकाः आःया गु डेटा, न्हूगु डेटा कथं लुमंका च्वनाम्ह व अमेरिकी एलन मस्क धकाः धाइम्ह, वया खरबौं खरब डलर दु का। छकः वइगु सेयर छकः थाहां वन कि दिन दुगुना रात चौगुना व बढे जुइ। सुइतं वं भचा एक ग्वाहालि याः थें तुं जुइ, तर व ग्वाहालि छगू ग्वाहालि 10गू हाकनं मेगु वइत ग्वाहालि यायेत व लुखा दुहां चाइ। धायेत्यनागु छु लय् धयागु अवस्था। व सन्तुष्टिया व लेभलाइज वं नं याये मफुत धयागु खःसा वइत नं याउँ धयागु जुइ ला कि मजुइ। ध्यबा दत, ध्यबा प्वाँय् प्वाँय् झीसं मरिसा, जासा धकाः नये थें तुं ध्यबा ला झीसं नये मज्यू। तर नये मज्यू चिजसां व नं छगू आधारभूत आवश्यकता कथं मदय्कं मगाःगु व छगू झीत जीवनशैली पद्धतियात मदय्कं मगाःगु जुयाबी, तर उकियात झीसं सदुपयोग याये मसल धयागु खःसा सर्प ला सर्प, छम्ह बांलाक ट्रेन यानातःम्ह वा वइत तालिम बियातःम्ह जुल धयागु खःसा ला ग्याये म्वाःल। तर व हे सर्प तालिम बियाः वइत दुरु त्वंकाः हुर्के यानातःसां नं गुबलें गुबलें धाये फइ मखु। गुबलय् वया छुगु कथं वया तं वइ, वं डस्ट यानाबी फु अवस्था दइ। अय्‌जुयाः व काल सर्प थें जाःगु व भवतृष्णां नं झीत न्ह्याला न्ह्याका तइ, न्ह्यायेमाः धइगु सोच ला दइ, तर व न्ह्याये निंतिं झीपिं धार्मिक रूपं न्ह्यायेगु, अधार्मिक रूपं न्ह्यायेगु, जुजु जुइ, लुलु नये, यःयःथें यानाः न्ह्यायेगु ला कि गुकथं न्ह्यायेगु, थ्व का मुख्य खँ। छगू टेलिफोन मिस कल जक जुइबलय् व मिस कलयात नं अन छं छु धया, छन्त जिं यायेगु स्यू का वा धकाः धाइबलय् का फलानाथाय् वा, ढिस्काथाय् वा धकाः नाप जक लायेबलय् गुलिस्यां मनय् थुइत नाप लाइ जिं यायेगु स्यू का धकाः छुरा ज्वना वइ। मेम्हसिनं थुइ नाप छकः खँ ल्हाना स्वये, जिमिसं नं यायेगु स्यू का धकाः व मनय् ततं वनीबलय् थःपिं अन मांयात नापलाः वनेत लन्डनय् वनेमानि धाःगु वनी। अन ल्वापु जुइ, ख्यापु जुइ। तर ल्वापु व ख्यापुया दुने सुनियोजित रूपं मनय् बिख हलाहल भरे जू थें जाःगु व छुरी ज्वना वइबलय् अन हे तुरन्तातुरन्त सुनां सोचे मयाःगु कथं प्वाथय् जक मखु, गःपतय् धसय् यायेत नं तयार जुइ। व मनूया प्रवृत्ति धाःगु थ्व का। थुकथं जिं छु याये मफु, जिं यायेगु स्यू का धकाः उकथं नं न्ह्याये। थ्व का प्रवृत्ति, थ्व थ्व का अस्तित्वयात कायम यायेगु जि बल्लाः। जिं याये फु धकाः नांया लागि, दांया लागि, इज्जतया निंतिं, प्रतिष्ठाया निंतिं व द्वेष भावयात कःघानाः नं मनू न्ह्याइबलय् व हे मनू तुरुन्त तुरुन्त हे दानव जुइ। मनू दानव जुइत सेकेन्ड, मिलिसेकेन्ड तुरुन्त हे गुलि हिली सुनां धाये फु। थज्याःगु घटना बाखं थ्व ला झीसं जीवन्त कथं न्यनेकने यानाच्वनागु दु। धायेबलय् थ्व भवतृष्णां, भवतृष्णा गुकिं झीत न्ह्याकी, नांया निंतिं न्ह्याकाच्वंगु दइ, दांया निंतिं न्ह्याकाच्वंगु दइ, इज्जत प्रतिष्ठाया निंतिं न्ह्याकाच्वंगु दइ, फगत व शक्तिया निंतिं न्ह्याकाच्वंगु दइ, तर थुकियात नं चाय्के मफइबलय् वास्तवय् थ्व नं तृष्णा कथं न्ह्यानाच्वंगु दइ। थथःगु प्रतिष्ठायात बांलाक प्रतिष्ठा दय्केगु, बांमलाक प्रतिष्ठा दय्केगु थ्व का मुख्य सवाल। गुलिं थ्वकः प्रधानमन्त्री जुल, वकः प्रधानमन्त्री जुल। थुलि नां दत, उलि नां दत, थुलि दां कमय् यात, उलि दां कमय् यात। व कमय् यानातःगु दां नं क्यने ज्यूगु दां व क्यने मज्यूगु दां उलि जक खः धकाः ला, उकियात सम्पत्ति शुद्धिकरणया नामय् नीति नियमं ज्वनी धकाः, अले टन्न धाय्क 16-17 गुलि 20,000 लिटरया लः तयेमाःथाय् लः मतसे अन ध्यबा नं स्वथने माःगु। ध्यबा जक, थःगु ध्यबा जक ला डलर का डलर स्वथने माःगु अज्याःगु अवस्था थ्व का भवतृष्णा। थुकिं का न्ह्याकेगु। छाय् कन्हय् नं जि न्ह्यायेमाःगु दु। छुं नं परे जुइ जितः अय्‌जुयाः माः, तर परे ला जुइ, सुइत परे मजुइ। नये ला माः, मन च्वंतले नये म्वाःपिं सु दु? झीत क्वाक्क नयेगु त्वनेगु वासस्थान सुइत म्वाः? छम्ह नये पित्याःम्हय्‌सिया पित्याःगु प्याःचाः पित्याः लंकेया निंतिं, तंकेया निंतिं वं गुगु व इच्छा आकांक्षा छगू डिजायर वं तइ, थुकियात स्वाभाविक रूपं झीसं काइ। तर व हे गुगु इच्छा आकांक्षा क्रेभिङ धकाः धाइ, व तृष्णाया रूपय् व परिणत जुल धइगु खःसा व न्ह्यागु यायेत नं लिफः स्वइ मखु। वं थःगु नां दत धकाः गात धाये फु अवस्था दइ मखु। वं थःगु इज्जत प्रतिष्ठा गात धाये फु अवस्था दइ मखु। अय्‌जुइबलय् व हे छम्हय्‌सिनं नं न्याक्वः ला छु, ल्हाः क्यं वनेबलय् व बाज्यां नं व गुम्ह झीसं आकाशय् च्वंगु व चन्द्रमा तिमिला भाभायात स्वयाः भविष्यवाणी याइपिं, चाहे ल्याय्म्हचापिं, चाहे ल्यासेपिं, न्ह्याम्ह हे थजु, इमिसं नं का न्हि छ थ्वक्वः तक धकाः धयाबीबलय्, अले व हे ल्यूल्यू ल्यूल्यू वनेबलय्, अले अन न पुस्तान्तरणयागु खँ वइ, न हस्तान्तरणयागु खँ वइ, न म्वाःल आः जितः गात, जि छकः आः अलग्ग च्वने धाःगु खँ वइ। अथे मजुइबलय् छु जुल? न्ह्याये ला न्ह्यायेगु। गुलि तक न्ह्यायेगु धाइबलय् अले ककु तिंनाः, अले नां दां न्ह्याक्व हे कमय् यानातःसां नं अले इन्टरपोलं ज्वनी ला धकाः ग्यानाः ग्यानाः बिस्युने माःगु अवस्था दय्काः च्वनेमाली। गुबलय् प्रहरीत वयाः वा चाहिँ सुनानं ब्वलसा कयाः थःत छापा मारे जक याइगु खः ला, उबलय् ज्वनी ला थुबलय् ज्वनी, गुबलय् ज्वनी, गुबलय् ज्वनी धकाः ग्याःचिकु पह दय्काः च्वनेमाःगु व बाध्यात्मक व अवस्था दइच्वनी। तर स्वयेबलय् थ्व निप्ति खँ थें च्वनाच्वनी। तर थज्याःगु खँयात चाय्के मफइबलय् न्ह्याक्व हे व नेतात जू, महान नेतात धाःपिं जू, इपिं नं वथं गःथाय् चुलुयाः भ्याराक ग्वतुलीबलय् छ्यं तज्याइ ला कि, ल्हातुति त्वःधुली ला कि, व इमिसं चाय्का च्वने फुगु अवस्था मरु। थ्व हे चाय्केया निंतिं हे भगवानं दुःखया कारण दु नि। व दुःखया कारणयात बांलाक पहिचान याये मफुत, थुइके मफुत धयागु खःसा थुकिं हाकनं मेगु दुःखयात साला यंकी, वं घ्वाना यंकी। भवतृष्णा धाःगु थ्व का। तर व हे भवतृष्णाय् न्ह्यानाच्वनीपिन्सं चाय्के मफइबलय् थःगु सुखयात स्थायित्वया रूपं न्ह्याके धकाः वं न्ह्यागु हे अनियमित कथंयागु ज्याखँ यायेत नं लिफः मस्वइबलय् हाकनं विभव तृष्णा उत्पन्न जुइ। जुजु जुइ, लुलु नये। आः ला मन च्वन। मन च्वं ज्वःछि नं न्ह्यागु यानासां नं जिं थःगु नां दांया लागि न्ह्यागु नं याये, गःकी माःसां तुति ज्वनां छ्वाः वनां जिल ला, छ्वाः वनां जिल ला, नियमयात मिचय् यानां जुल ला, न्ह्यागु नं या। छाय्‌कि छुं ज्या सि हे सिद्धयागु खःसा ला सिद्ध मन्त फुत का। फुत। अले अय्‌जुयाः जिं न्ह्यागु याःसां ज्यू धकाः धइगु थ्व भाव न्ह्यागु याःसां ज्यू, कर्ममुखी कथं मखु। कर्म व कर्मफलप्रति सतत विश्वास जागरुक तया जुइम्ह मखु। कर्मया गुगु विपाकयात ख्याल मयाइम्ह जुल धकाः धइगु खःसा, अले व चार्वाक दर्शनं कनाच्वं थें तुं, यावत् जीवत् सुखं जीवेत्, ऋणं कृत्वा घृतं पिबेत्, भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः कुतः। म्वायेगु ला खः, ग्वःन्हुया निंतिं म्वायेगु, ग्वदँया निंतिं म्वायेगु, मतलब याउँक म्वाये माल, न्ह्याइपुक म्वाये माल, अले व याउँक न्ह्याइपुक म्वायेया निंतिं ऋण कयाः जूसां तन्न घ्यः त्वनाः सिना वनेगु, सित कि फुत, फुत कि तुमछ्याये जुल, हाकनं ल्याहां वये माल। तर थज्याःगु कथंयागु धारणा तयाः न्ह्याइपिन्त थौंकन्हय् कानुनयागु कठघरां व सिना वंसां तबि नं उया काय् म्ह्याय्‌पिं, उया मचाखाचापिं गन गन स्वापू दु, थुकियात नं डिजिटलाइज गुगु थौंकन्हय् युगय् गन गन स्वानाच्वंगु दु, इमित तकं साले हयेगु धकाः ला मत्वःतू नि हां। न्हापा न्हापा जूसा थुलि दु, उलि दु, गुलि दु। सियाच्वनी मखु। भचा भचा ला तइतये माः धकाः गुलिं ला मिजं जूसा मिसायात नं मधासे सुंक तइतःसां ज्यू, खुरुखुरुं खर्च यायेत। अले अय्‌नं तइतःगु सम्पत्ति नं हाकनं सरकारं छु धाइ का, थुलि थुलि वर्ष तक सुनानं अन नां नी नं मयाः, छुं नं मयासे सुंक तइतःसा का फुक्कं का आः। खरबौं ध्यबा मुनी अथे जक याःसां नं। आः नं अज्याः अज्याःगु कुतः ला जुयाच्वं नि। तर थथे अवस्था गुलि गुलिस्यां मयासें मज्यू थें च्वनाच्वनी। धा, हानं उलि ल्यंकातःगु नं व नं स्वाहा जुइ, मधा, मधासे च्वंच्वं च्वंच्वं थः हे स्वाहा जुयाः मन्त कि सुनां स्यू? सुनां स्यू मखु। धायेबलय् थ्व गुगु काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा दु। थ्व तृष्णा झी सुइके मदु, फुक्कसिकें दु। तर व तृष्णायात झीसं गुलि तक म्हालासाला यानाच्वनाच्वनागु दु, गुलि तक थुकियात वाःचाय्‌काच्वनागु दु, गुलि तक थ्व सदुपयोग व दुरुपयोग कथं न्ह्यानाच्वन, थ्व का महत्त्वपूर्ण पक्ष। अय्‌जुयाः दुःखया गुगु यथार्थता, वास्तविक सत्य कथं तथागतं कना बिज्याःगु जक मखु, दुःखया व कारणयात थुइका च्वनेमाः। व कारण हुनियात झीसं थुइका च्वनेया निंतिं धाःसा झीत उलि याउँसे अःपुसे मच्वं, छाय्‌कि झीगु थःथःगु चरित्र दइच्वनी। मनूतय्‌गु थःथःगु स्वभाव दइच्वनी। हला, गुगु मनूतय्‌गु नैसर्गिक स्वभाव चरित्र दइच्वनी, गुलिं गुलिं अज्याःगु चरित्र चित्रण झीसं जुयाच्वंगु खनी, चाहे व देवदत्त धा, चाहे अंगुलिमाल धकाः धा। अंगुलिमाल छम्ह अहिंसक जुयाः नं अंगुलिमाल लिपा वनाः अरहत जुल। थ्व नं वइगु चरित्र का। देवदत्त गुम्हसित हिलां हिले मफु, तर व नरकगामी जुयां त्वःतल, व नं वइगु चरित्र का।